आपसे कुछ पूछना चाहत हों भैया। भैया, हो गे? का कहना यार, तैं कहना, तैं दिल से कह, एकदम बिंदास कह। तो भैया, हमर छत्तीसगढ़ में दारू बंद होना चाहिए कि नहीं होना चाहिए, एमा आपके का विचार हे? दारू बंद करवाए हस तैं? ना, मैं नहीं करवाया, मैं पूछा। हाँ। नमकीन खाबे, नमकीन खाबे? ना, अरे ना। अरे खा यार, टेंशन लेने का नहीं, देने का। भैया, नमकीन अउ दारू बा। गिलास भाग जाथे। ठीक है। भैया, नमकीन अउ दारू पिए बा आप मन कहाँ से पैसा पा जात हो? पैसा टेंशन, पैसा टेंशन, पैसा टेंशन करना नहीं है भैया। देख साहब, चला बड़ा घर में चाउर मिलथे यार। हाँ। यही वाला।